पापा हमने के हिस्सा बांटा, अब हमने केक में ना चली। हाँ पापा अब हमने के हिस्सा बांट दो तू। हिस्सा बांट दी? आखिर काहे बबू? काहे ताहे हम ना किया हमने के हिस्सा बांट दो तो बांट दो। ठीक बा, एमे हिस्सा का बांटे के बा? गेट के हेने तू रह जइहो, आ हे घर में तू रह जइहो। आ छाती चढ़ा करके कहत रह लोग नु ई हमार घर हो। आ अब केहू दुआर पे आई तो ई मत कहिए लोग फलना के घर हो, ई कहिए लोग हे घर में हम रहिला, आ हे घर में ई रहे लोन। अभी कहिए लोग कि दोनों आदमी के घर हो, फलना गिर के मत कहिए लोग। आ चलो लोग ता लोग खेत बांट दी, खेत एकरा खातिर छोड़े। बबुआ घर दुआर तो बांटिए देनी। सुनो ट्रांसफार्मर के ने तार हो गए, आ ट्रांसफार्मर के ने तार हो गए। लोग पूछा तो अनु कि तारा लोग के नामे कई बीघा जमीन बा, तो छाती चढ़ा कर कहत रहलू कि हमारा नामे 4 बीघा जमीन बा। लेकिन अब छाती चढ़ा करके ही मत कहिए कि हमारा नामे 4 बीघा जमीन बा, ई कहिए कि हमारा नामे 2 बीघा जमीन बा। बाकी नहीं बताओ लो कि हमारे के रखो ता नहीं रखे का बा 6 महीना हम रखे और 6 महीना ही रखियन। अरे वाह रे बबुआ बा, हम तो लोग के टूटल घर जोत नहीं हो, बाकी तो हमारे घर टूट दिला सरे। अरे गांव के लोग पूछी कि तोर बाबूजी के करे हम बारन, तो ये रुको बसन 6 महीने छोड़ के हम बारन और 6 महीने बार के हम बारन। अरे 6 महीने कुत्ता के जिंदगी जिला से बढ़िया बा हम जोहर खा के मर जाई। तोनी के ज्यादा टेंशन मत लो सन। गांव के लोग पूछे नु कि तोर बाबूजी कैसे मर गइल, तो तोनी कह दियो सन कि बीमारी के चलते मर गइल। के लाना बाबूजी के रोदा बात के धार हो जियते बियाई आए के बाबा रे।